चाला आयो, एम प्रेम से अक्कुन भजन ननर की निंग्है खेड्डमूली नू बरचकम। एम अनादि मुंजुरना मलका प्रार्थना नना लगदम। इसन नीन उपस्थित मनय और जितना भी आलर ही निंग्है भक्त आलर ही सोच रई हुरमिन पूरा, पूरा, पूरा ननके। धरती आयोन गोड़ लग्गा चिआ। दगे इजआ काला अक्कुन, और दोनों ख़ोख़न जोड़ा और आखनन मिंख़ा होरमर, ता होरमर गही इच्छा पूरा मनो। खड़ा हो जावा, दोनों ख़ोख़न जोड़ा बढ़िया से प्रेम से। और शरीर से रिलैक्स। और ख़ोख़न जोड़ा खंदन मिंख़ा। जय सरना। जय धर्म, जय सद्धर्म, हे आदिशक्ति, हे चाला आयो, मानिम निंग्है मया ख़क्खय रई, नीनिम ख़ेख़ेल, बीड़ी बीनको, चंदो मन्ने मास, सन्नी कोहा जिया जंतु, ए मनवारिन सिरजन मनर की पोसा परदआ लगदय। हे सद्धर्मी, एम इन्ना रचिता ककड़ोलता, धर्म कंडो और बबनी चुआन पूर्वा गही पुरखर गही शक्तिशाली अड्डा नू बरचकम। हे पुरखर, नीम एम्है अर्जी, बिनती, प्रार्थना मेनके और होरमम गे सुख शांति रआ गे शक्ति शांति चिके। होरमम प्रेम से रओम, ओक्कोम, इजोम, अन्ने शक्ति चिके। इन्ना एकासे एम बरचकम, प्रेम से बहुत इच्छा रई, हुरमी इच्छा, होरमर गही इच्छा पूरा ननके और निंग्है शक्ति नू उइके। सिरसिता ककड़ोलतन ती एमा गे, होरमा गे, शांति, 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 शांति चिके। चाला आयो, एम नदाम, आल ख़द्दम गही प्रार्थना ननके और एक मनके बढ़िया से पूजा प्रार्थना ननोम और प्रेम से एड़पा तिर्रो अन्ने एम्है जिया नू, काया नू, अड्डा नू, एड़पा नू, परिवार नू, जितना भी रअनर, होरमर गे शांति चिके। एम होरमर गही नामे ननर की झंडा अरगोम, पूजा ननोम, होरमर गही झंडन पूजन स्वीकार ननके और एड़पा नू सुख शांति चिके। चाला आयो, पुरखारो, पुरखारो, पुरखारो। धरती आयोन गोड़ लग्गा चिआ, अदी के बाद में नाम संगे संगे पूजा नना चिआ। धरती आयोन गोड़ लग्गा चिआ।